भाभी, मने बुलाई तो कोनी थे। भाई, ये कोन पोसावे सारा दिन बुलाबो। कोई 12-6 महीना का माने एक करा जब करो, माऊ तो साल का माने 12 बार को बुलीजे। ये भाभी, 12-6 महीना किया जाऊं, साल तो तीन होगी। थारी 12-6 महीना हुआ ही कोनी का, 3-3 साल होगी। मैं तो पीर का रूंगड़ा देख्या नी, अर अब है जको दीजे चूल्हा को मुहूर्त है, मने तो कोई पाड़ोसी कियो है, बाली, या काई करियो ये भाभी, या बुलाबा जोगी कोनी कोई, मैं कोई चार पांच आगे, मैं तो एक ही तो हूँ, एक भाई रे एक बाण। जको काई के चूल्हा को मुहूर्त मा पूरे करना मैं बड़ो ही महान काम तो के मारे। ना या तो नर्सरी गालियो, मैं तो चूल्हो तो गालियो और वाह, राजा जी अब कोई आओ तो नहीं वाह। तो भाई एक ही बाण ही बुलाती कोनी के आरत्या सुरत्या में चाहे कोनी के बाण। तो आरत्यो था बिना हुए कोनी के, थाके भतीजी कोनी के, ते बुआ जी मायका आला जबा कर लियो। तो भतीजी तो भतीजी की जगह है भाभी, मैं बुआ जी की जगह है मारी बेटा। देख भाभी, अब घणी की ज्यादा हो जाली, देख लीजिए नहीं। तू अब थोड़ी कोनी ये बात आज ज्यादा पूगी है। अब मैं है जो माले पर आ गई ने, तो देख बात ठीक हो लागेली। था काले पर और भले कोई की और पर आओ, मत तो घंटा कोई, हाँ, मैं तो बुलाऊं तो हूँ कि 12-6 महीना कोई बुलावे भी नहीं। ये भाभी 12-6 महीना तो खटा बुला लिया, साल तो तीन होगी। अरे, 3 साल पहले एक 100 रुपया रो दुपटो और एक वो बापरेड़ो घाघरिया को टुकड़ो दियो, ठंडी कॉटन, ठंडी कॉटन। अरे बियान का लाभ रहा हूँ, मैं तो धाप गई। अरे 3 साल होगी, मन तो तू फोन करे, पूछी कोनी, दुख दोरी है, सोरी है। वा मम्मी फोन करे जना तू फोन ने कोस ले, बीच में ही बात ही कोन करबा दे। ए कोई भाभ्या हुई के, अरे भाई ने फोन कोन करबा दे। आज भाई 3 साल होगी मार कन फोन कोन करे। बारे बैठी होलो, मारे भले इकट्ठे ही कमातो होलो, पण मार कन तो फोन ही कोन करे भाई। भाई तू दोरी है, सोरी है, एक ही हूँ, कोई ज्यादा कोनी। अब भाभी ज्यादा हो गई है, अब मैं देख माली पर आ गई ना तो बात ठीक कोनी। अब देख मैं सीधी केस करूँला और बा जिमी की पाती आधी करूँला। मने को लागे डर, केस करोला, जिमी की पाती आधी करोला, कूसड़ो आवे मारे कल को। हाँ। हाँ, बे कूसड़ा आवे ना 56 55, बे कूसड़ा ने 555 कंपनी का और 656 कंपनी का ताका गाढ़ा राखो, आई ना समझ में। मैं तो पाती करसी और अब आऊं पटवारी लेर, अर वो पटवारी ने लेर आऊंला, अर मारो गांव पूरो है। हाँ। मकण क्यों तको आधो गांव है, आओ तो सजू देखा। ए सारा गिटा दी को निकल जाए, हाँ, गने जगह सारा गिटा दी। हाँ, दांत गिटाया, आगे गिटाया का थगाड़ी भी बोझा है, ते कचड़ कचड़ किए लिया वो, 2-2, 3-3 महीना हूँ जा जाए। अरे माँ का तीती कोन पूछो, हाल मरियो तो बाप ही है ने, माँ तो माँ की जीवती बेटी है ने, मैं तो आऊंला, अर जमीन नापाऊंला, अर एक ही भाई रे, एक ही बाण है, ज्यादा कोनी मैं। तू बात अड़े अड़े तारा मुंडा में चोखी को लागी भाभी, शोभा कोनी दी। तू जाने का संतू भाई, इयां ही करा, इयां कोनी करूं, मैं तो अब आऊंला और अब ही पाती कराऊंला। अर मैं तो थाणू ले आऊंला, ज्यादा करी तो मैं केस करूंला। माँ जीवती बेटी है तो भाई माता पर ऊंच बजे आके माखन का ही बड़ाई हीरा नीचे आके तो माला बिल रुपया का ले दे, माखन तो कोनी, गरीब आदमी क्यों आवे? तो माँ तो बूढ़ी होगी, अब हीरा नी बसता ही रसी का, माँ की पुण्य यार, माँ जम्मी माँ की है, अब तू सागे ले रही के ताला पीर सु, मारू जिगबात कोनी हुआ, मैं अब आऊं मन कोंटा। ठीक, ले रही, ले रही। काट दियो। मैं कही, कैसी थाणो है कि भाई, ओ पड़ियो थाणो, ओ पड़ियो केस, आल बिन ठा कोनी बा जने बावड़ा ही बनावे। केस थाना नी खेबा नी के माननी कोनी आवे। मैं जास्यू सीधी, पहली तो मारे गांव और बट्ठू पटवारी लेस्यू। इयां थोड़ी वे बोला दिन होगा। अब जाबा दे मन। चलो। आ जाओ पटवारी साहब। हाँ, मने जानता है ना, मैंने कत्ता दिन होगा, 3 साल होगी। मन तो 3 साल होगी, बड़बाई कोनी यार, भाई फोन करिया, 3 साल होगी। वो जया फोन उठावे कोनी। अरे मम्मी ने फोन करूँ ना, मम्मी वाला फोन ने काटा उठ, कोस कोस रे। लो, उठो ना, आप जो। हाँ, आइए। यो बाहर ना आपके। तो काढो दे, हाँ, बस बिन कियोड़ो है मारो बाहर, 1 घंटो मारो माथा पच्ची करिए फोन के मायने। अब कोई नहीं कोन का, अरे भाई फोन कोनी उठाए। अरे ये कट्टी है। हाँ, पकड़ो फिर नापो, बराबर दो पाती करो। बोला दिनों का ना, लाभ रे देता देता। अब 3 साल हो गए, बड़बा कोन दी थी। बराबर दो पाती थी। बात तो सही है। ये भाई, वो काई करू है, हैं? हर जगह झाड़का ने काई लगा हुआ है, काई नाके। छोड़न। झाड़का के लगाऊं? दो पाती से मैं काई कियो? अरे, आ तो पटवारी ने लाई हूँ ने। अरे, अब थाणू तू, मैं केस करती हूँ। सीधी सीधी दो पाती कर दे चुपचाप। मैं दाब जी वाला लाभ रही हूँ। हाँ, 3 साल होगी, बाने कोन जबा देते। बुआ जी कोनी, भतीजे, बुआ जी में आएगी थे तो और भतीजे ने बुला सिया। तो अब भतीजा ने बुलाओ ना तो म्हारी तो पाती कर दियो, दो पाती। करेड़ी है पाती, आगे ही ली ली पीरां के मांयने पाती। पटवारी जी, आज बोल रे, आज बोल रे कह दियो ने, कहतो है ना, म्हारी कायदा की है कोनी बात। अरे आदमी भेळा कर दियो, आ नहीं है केवे ने? हाँ, आदमी भेळा कर दियो। बात है, हाँ, कायदा की बात है। आदमी भेळा कर दियो। पटवारी जी, कठूं कोनी बोल, माना ने दे, आवे तो तिवार तो द्यां काढ काढ घसा। तो म्हे भी अठे ही रेवां हां, के म्हे तो देखा ही कोनी, साल 3-4 गया आज। हाँ, पटवारी जी बोला म्हारा कानी, अर म्हारो पूरो गांव बोला के बाई तू तो आ जा। मने पड़ोसी कियो है के बार चूल्हा को मुहूर्त हो रे, तने बुलाई कोनी। ओ बुलाई कोनी, आई बार तो द्यां थाने, कांई कांई कराऊं लागे। पटवारी जी, ये कोनी माने। हाँ। केस कर दियो आपने। केस कर दियो, म्हारा बाहर कर दिया मैं। गई से। फाड़ेड़ो है केस रे। अब तू थारा ने बुला ले। अब थारा ने बुला ले, कोई ने बुलाओ जका नहीं मारते। तने तो ले इसी बाई तो फिर तो नाप इसी इतनी दूर का। हाँ, मैं तो नापस्यूं। अब मैं तो सन आयोड़ी हूँ, पूरा कागज बणा आयोड़ी हूँ, अब फोन करियो और बाहर आ जाई थाणो। हाँ, मैं तो आयोड़ी हूँ। नापजे तू बार में बता दूं तने, करवा दे म्हारी माँ ने फोन। हाँ, माँ कने करे, माँ को टरको है पटवारी जी। अत्ती तो नाप ली आज। पटवारी जी, माँ को टरको है, भाइयां को टरको है, भोजाई को टरको है, बस ही। हाँ। नहीं, इन्हें फोन करवा दे, देख कांई केवे। अब नाप लेस्यूं मैं, मते आज जमीन ले रही, जैसे मैं कोनी, ये जाऊँ कोनी आज। हाँ, हेलो। ये तू भाभी माँ ने दे फोन। बा म्हारी नणद आयगी पटवारी सागे लेर जको जिमी नापबा के लाग रे, थारे मुंडे मैं तो घणी मानू। 3 साल हूँ एकर तो बुलाऊं घणी कोनी के बा है। अर बिने देऊं ही हूँ हुए जको तो। बा आयगी पटवारी लेर का पूरो गांव म्हारे मोहल्लो म्हारे सागे है जको मैं तो नापस्यूं। अत्ता ही तो झाड़ के है पेट काट काट इन तो पिए तो राखी हूँ मैं। ये बाई, आ तो गलती थारी है, मैं काई करूं अब, मैं तो काई करां। तू है ना जको, जे बुलाई कोनी तो बहाना ही कोनी तो हमारी 3-3 साल की तो बात लेसी, मैं तो काई करां भाई, मैं तो काई बतावां। ठीक जणा थे तो सिखवा दी लेसी। मने माँ ऊं बात करा दे। ये माँ बा म्हारी नणद आयगी दावड़ी, अब काई करूं बा, फिर तो नापबा के लाग रही है, आ है जका झाड़क्या और जासी। कर दे भलाई माँ कनी, हाँ, काई के देखा मैं सुणूं। अरे बेटा, पटवारी ले आई है का? हाँ, पटवारी ने तो ले आई है। और पूरो गांव फेर सागो को गांव के बाई ने आबा दियो कोनी थे। अरे बेटा, जणा तो तू बिने बुलाए, माँ ने पगां पड़ बेटा, म्हारे कने कोई उपाय कोनी। काई पगां पड़ो, थे तो कियो के बिने चोखो बणा दीजे बेस, थाका सिखा सिखा पर तो मैं कणा बेस कोनी दियो चोखो। और न कणा बुलाऊं बाहर ही थे ही नटिया कियो कोनी बुलाणी है, इत्ता तो छोटा छोटा कामां में काई बुलास्यो और। नहीं, मैं तो मानती म्हारी पहली हूँ। ये हमारी खाली झूठ बोला है, मैं तो यहाँ की शिक्षा दी कोनी। अच्छी हुई है बेटी, अच्छी हुई, अच्छा लजाया है, अच्छा निपजाया है। क्यों धूल उड़ावे टाबरां की? ओ उड़ा दी मैं तो धूल। काई कहे अब माँ? हाँ। माँ तो जवाब दे दियो, के पगां पड़ जिया। ए रो पटवारी फेर आवे के तले मार अब। डटो तो सही हूँ। आवे काई है? मैं तो ये कह के नणद बाई का हम दोनों में खोट है, जको एक तो कह पाती लेसूं, एक दे कोनी। पटवारी जी, मैं तो आन सदा हूँ मानती म्हारी नणद ने, पण मैं तो सिखावा में आयगी पड़ोसी की जणा अब हाल मानी कोनी। पटवारी जी, साल में। कुण पड़ोसी सिखाई? कुण पड़ोसी सिखाई? म्हे पड़ोसी गांव का तो था नहीं है कि वहाँ सदा काई की। भाई ने मानो। बेटी ने बुलाओ। बन, तो घणा ही खेवो, पण मारो कोनी मान्यो जाए ने। ए भाभी, सच्ची सच्ची बता दे, तने कुण सिखाई? अब अठे ही न्याय जैसी नी दे, बड़ी बात हो जाली, बुरी दोने मंडे लागेली। मने तो साची साची क्यूं गांव का कोनी सिखाई, पण मने तो मारी माई कियो कियो कम मानबो कर, जको मैं तो कम मान नहीं ता दिन, अब मानबा लाग जास्यूं, इन फितान तो छोड़ो ते आजो। जब माई माती हुई तो कोनी बात आली, बोझा रे माती कोई कोनी हुई ने। अब बार तो कोई कोनी हुई, पण आपणे कोनी आपणी है तीख ने। अजो थे तो। कोना पा आगे पड़ोसी इसने देख के बुरी लागे, कह दीजे के भाई ये हम बटे काई, ये देख के ही खेत ने कोई, और ये खेत में तो रोळो मत करजे, नीस दे दोने की उड़ाली, आज बुला लीजे मने। नहीं, ये बुलासी कोनी बुलाओ, नीस देख मैं तो आधो फीतो, अभी मैं नपा दूंला बाटा। ए फीतो कोनी नपो, आज कोई थे तो अभी हूँ चालो, ताके मैं करा दूँ बाहर सगळा बेस कर दे। ये पटवारी की तो लिखा पढ़ी करो। पटवारी जी, लिखा पढ़ी करो। ये कोनी जाऊँ मैं, लिखा पढ़ी करवासूं मैं। आ तो बोली चारा पर। हाँ, लिखा पढ़ी करवासूं तो बदल जाओ, मिनट मिनट में बदलांगे, मार ने बजाए बदल ली। ये सीरी कोनी हुई। जणा करे पटवारी जी, पेन ले ले, पेन ले ले। ला दियो, ला दियो, पेन ला दियो। हाँ, साइन कर दियो। हाँ, इका साइन कराओ। इयां थोड़ी जाऊं मैं, अब कोनी जाऊं मैं, अब सन्नर आई हूँ मैं। आ लियो, कर दियो। सामटो फितान। साइन काई बात से करायो भाई, ये करायो को बेना मानू तो आधी मारी है। हाँ, माननी पड़सी, आधी मारी है, चाहे माँ जो थाली, चाहे भोजाई जो, अब चाहे थारा भाई जो। अर भाया ने कह दीजिए, फोन चाहे मत ही उठाव ले, न मानी ना आधी है मारी। आ साइन उगा थारा हाथ हूँ। हाले। ये थोड़ी जावे तो चलो तो जाओ करा। घरां जाओ। अच्छा भाई, तो बाहर नुगड़िया चलो ले भाई। चलो। लो भाई, चालो थे तो घरां चालो। थे तो राजी होगी, पर आपणो खर्चो पाणी रे। हाँ, खर्चो पाणी तो लासी भाई, पटवारी को खर्चो पाणी पर देवा भी। तो बाळियो नी। मन्ने नी तू दे, 18 बजे हूँ तो पटवारी ने लाऊं मैं। अब खर्चो पाणी थारे लागसी, मारे को लागो। लो, फोन पे कर दो मारे को, कैश। हाँ, फोन पे कर दो। फोन पे कर दो। आ लो, कर दिया। जाओ। आराम ये तो बाई सीधी सीधी घरां ही आ जाती बाई, मैं मानो। फोन करियो ना, कत्ती 1 घंटा होगो, मुहूर्त के मांय नहीं कोई बुलाई। तो मने काई ठा बाई, आपणी बाई इतनी पूग जायली आगे जो पटवारी ने लिया हुई। भाई, आपणी पटवारी वाला तो जूत को लागतो बार मार सीधो तनी दे देती बेस काट रिया गसकण को। तो पहली स्याणी हो जाती तो पछे हुई स्याणी। अरे बेगी चेत की नी, बराबर आधो लेती मैं।